एसोसिएशन जिंदाबाद। ऑल जम्मू व कश्मीर पटवार एसोसिएशन जिंदाबाद। हमारी मांगें पूरी करो। हमारी मांगें पूरी करो। हम क्या चाहते हैं? इंसाफ। हम क्या चाहते हैं? इंसाफ। इंसाफ के आगे झुकना पड़ेगा। इंसाफ के आगे झुकना पड़ेगा। इत्तेहाद-ए पटवारियां जिंदाबाद। इत्तेहाद-ए पटवारियां जिंदाबाद। इत्तेहाद-ए पटवारियां जिंदाबाद। ऑल जम्मू व कश्मीर पटवार एसोसिएशन जिंदाबाद। ऑल जम्मू व कश्मीर पटवार एसोसिएशन जिंदाबाद, जिंदाबाद। ऑल जम्मू व कश्मीर पटवार एसोसिएशन जिंदाबाद, जिंदाबाद। शिव टाइम च थुआढ़ा सारा स्वागत ऐ। मैं डिंपल वर्मा। अज्ज मैं रामकोट और तसील बिलावर दे जिन्ने बी साढ़े पटवारी हैन नी, चाहे ओह् लोहाई मल्हार दे जां बग्गन दे न, सारे पटवारियें जेह्की ओह् स्ट्राइक कीती दी ऐ। बजह की ऐ, सारी तुसें मैं दस्सनी ऐ अज्ज। अज्ज पैह्लें मेरे पिच्छें तुस दिक्खने आने आ, जेह्ड़े पटवारी सवेरै 10 बजे हा लेइयै ते शामीं 4 बजे तक ड्यूटी करदे न, लेकिन ओह् साढ़े इक डोगरे बिच आखदे, क्हावत बी है नी कि जिस बेल्लै कोई फेरी आह्ला आंदा ना कुसै बेल्लै ग्रां ग्रां बिच कपड़े लेइयै, ते एह् हालत भाई इस बेल्लै पटवारियें दी ऐ। ना कोई बौह्ने जगह ऐ ते ना कोई रिकार्ड रक्खने जगह ऐ। अज्ज पटवारी जेह्के ना इस धरने उप्पर बैठे दे, और धरने बिच उप्पर बैठने दी बजह की ऐ कि जम्मू दे दो पटवारी जेह्के ना ओह् भाई अंदर होई दे न। अंदर होने दी बजह की ऐ कि जिस पटवारिये दी डेट ऑफ बर्थ 1992 दी ऐ ते रिकार्ड जेह्का गुआची दा 1990 दा गुआची दा भाई। पटवारी जेह्के ओह् अंदर होई दे न। उ'नें पटवारियें गी लेइयै पूरे जम्मू कश्मीर दे जिन्ने बी पटवारी न अज्ज ओह् स्ट्राइक उप्पर बैठे दे न। बिलावर आह्ले पटवारी बी बैठे दे न, कठुआ आह्ले बी बैठे दे न, सांबे आह्ले बी बैठे दे न, जम्मू आह्ले बी बैठे दे न। लेकिन पटवारियें दी ऐसी हालत ऐ, तुस रामकोट तसील दी गल्ल करने ना, सारे जनता जनार्दन अपनी राय कमेंट्स बाक्स बिच बी जरूर देई दे कि रामकोट पटवारी जित्थै बैठदे ना, उ'नेंगी जगह बी निं ऐ बैठने गी। तोदलिया पटवारी बैठदे न, उ'नेंगी बी जगह निं ऐ बैठने गी। गुड़ै पटवारी बैठदे न, जगह उ'नेंगी बी निं ऐ बैठने गी। ते बिलावर जेह्के पटवारी बैठदे ना, ते जगह उ'नेंगी बी निं ऐ बैठने गी। कराए पर कुसै दे घर कमरा लैंदे न, ते जिस बेल्लै पुलस बी औंदी, क्योंकि पटवारियें लाग्गी सारें औना, पुलस बी औंदी, लोक बी औंदे, अफसर बी औंदे, ते जिं'दे घर कमरा लैता होंदा नी कराया दा, ते ओह् बी पटवारियें गी गालां कढदे कि तुसें भाई त्रिये दिन तोड़ै कोई ना कोई जेह्का पंगा पेदा होंदा, साढ़ी फैमिली ऐ डिस्टर्ब होंदी ऐ। साढ़ी एडमिनिस्ट्रेशन लाग्गी, साढ़े पॉलिटिकल लीडरें लाग्गी बड़े बड़े दावे करदे न, पटवारियें गी नौकरियां थ्होई जंदियां, लेकिन पटवारियें गी बौह्ने जेह्की ओह् जगह निं थ्होंदी ऐ। में इक्को गल्ल दस्सना होन्ना वीडियो दे माध्यम कन्नै कि साढ़े देश गी 75 साल कोला बी ज्यादा आजाद होए होई गे, लेकिन पटवारियें गी जां गरदौरी अगर उ'नें डेजिग्नेशन दे तैह्त कन्नै इक दफ्तर बी नेईं अगर दित्ते जाङन, तां पटवारियें कोई जेह्का रिकार्ड जेह्का ओह् मुंढै चुक्कियै घरै ते निं लेना ऐ, क्योंकि कानून दा रिकार्ड जेह्का, एडमिनिस्ट्रेशन च इक रिकार्ड ऐ, साढ़े लट्ठे न जेह्के, ओह् ते दफ्तरें गै रौह्ने ना। अज्ज तुस दफ्तरें दी हालत दिखगे, क्या बिलावर दे दफ्तर दी हालत दिक्खो, चाहे ओह् रामकोट दे दफ्तर दी हालत दिक्खो, जां फिर कठुआ दे दफ्तर दी हालत दिक्खो ना, ते जेह्का रिकार्ड पेदा ना, ते उसी रिकार्ड गी बी सिनक होनी ऐ लग्गी दी। ते अगर रिकार्ड अगर सिनक अगर खाई ओड़दा होऐ, ते उत्त बिच पटवारियें जेह्का ओह् कसूरवार मन्नेआ जंदा। उसदी जिम्मेवारी इत्थूं दे बड्डे बड्डे दिग्गज नेता निं लेई सकदे, जां फिर साढ़े एलजी साह्ब निं लेई सकदे न। तां उस्सै केस दे उप्पर, उस्सै सिलसिला उप्पर जेह्की ना, जेह्का ओह् लट्ठा, जेह्का साढ़े रामकोट दा बी लट्ठा जेह्का बिल्कुल फट्टी दा ई। तां उसदी गलती कोह्दी ऐ? क्या ओह् पटवारिये दी गलती ऐ? अगर 1992 दा जां 1995 जां 2000 दा लट्ठा अगर खत्म होई दा होऐ, फट्टी दा होऐ, सिनक खाई दी होऐ, ते जेह्का पटवारी 2015 बिच जां 2018 बिच अगर आइयै ड्यूटी करै, ते पटवारिये दी नौकरी उप्पर आई जा, ते पटवारिये बिना किसै कसूर दे अगर उसी अंदर करी दित्ता जा, तां फिर कुत्थै इस देश दे बिच जेह्का उस लोकतंत्र रौह्ना, और कुत्थै इस देश दे कानून दे बिच, और कुत्थै जेह्के लोकें जेह्की, साढ़े बिलावर दे बिच 38 बंदे न। बड़ी सोचने दी गल्ल ऐ, पॉलिटिकल लीडरें, साढ़े इत्थूं दे डिप्टी चीफ मिनिस्टर डाक्टर निर्मल सिंह बी ऐ हे, डाक्टर मनोहर लाल शर्मा बी ऐ हे, लेकिन साढ़े पूरे बिलावर दे बिच 38 बंदे ऐसे न जेह्ड़े पटवारी न ते जेह्ड़े गरदौर न, लेकिन 38 बंदे दे कन्नै 66-67 ग्रांऽ न। पापुलेशन जेह्की 1.5 लक्ख कोला बी उप्पर ऐ। करैक्टर सर्टिफिकेट हा लेइयै ते स्टेट सब्जैक्ट तक्कर, इनकम सर्टिफिकेट तक्कर और डोमिसाइल तक्कर कुत्थुआं बनदे न? साढ़ियां तसीलां दा बनदे न। कि'यां ओह् पटवारी कम्म करदे होङन? अज्ज तुस दिक्खो, पटवारी कुसै ग्रांऽ बिच गेदे, कल कुसै ग्रांऽ बिच गेदे, बैक टू विलेज आह्लियां टीमां आई दियां, तां पटवारी गी अग्गें। अगर कोई लीडर आ दा अग्गें, तां पटवारी गी अग्गें। अगर कोई पंगा बी बनी जा, तां लीडर, कुसै दा रस्ता बी बंद होई जा नी, तां पटवारी अग्गें। ते 38 बंदे अगर कम्म करी जा दे न, ते अगर उ'नें बौह्ने जगह निं होग, ते फेरियां आह्ला लेखा अगर उ'नें रिकार्ड जेह्का ओह् कन्नै कन्नै चुक्के दा, ते अगर उ'नें गै पटवारियें अगर गलत तरीके कन्नै अगर उ'नें कोई अंदर करी दित्ता जा, तां फिर पटवारियें दा इस जगह उप्पर ते बैठना बैठना। आखदे बी निं, अपना हक्क मंगियै निं थ्होंदा, छीनना पौंदा। एह् इस बेल्लै साढ़े जम्मू कश्मीर दी यूटी ऐ। मेरे कन्नै इस बेल्लै पटवारी बी मौजूद न। ऑल J and K पटवार एसोसिएशन जिंदाबाद। ऑल J and K पटवार एसोसिएशन जिंदाबाद। ऑल जम्मू और कश्मीर पटवार एसोसिएशन जिंदाबाद। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। हम क्या चाहते हैं? इंसाफ। हम क्या चाहते हैं? इंसाफ। इंसाफ के आगे झुकना पड़ेगा। इंसाफ के आगे झुकना पड़ेगा। इत्तेहाद-ए-पटवारियान जिंदाबाद। इत्तेहाद-ए-पटवारियान जिंदाबाद। जिंदाबाद। इत्तेहाद-ए-पटवारियान जिंदाबाद। जिंदाबाद। दिक्खेआ कि पटवारियें जेह्की अपनी मांग ते रक्खी दी ऐ, लेकिन अज्ज पटवारी जेह्के ना प्रोटेस्ट किस करै, शांतिपूर्वक प्रोटेस्ट ऐ, ना कोई इ'नें रोड ब्लाक कीते दा। लेकिन अगर गलत तरीके कन्नै अगर पटवारी गी, अगर जेह्के पटवारी न साढ़े जम्मू कश्मीर दे, अगर उ'नें अगर गलत तरीके कन्नै अगर अंदर करी दित्ता जा, जां फिर उं'दी कोई सबूत उं'दे खिलाफ लब्भै ना, फिर पुलिस जां एडमिनिस्ट्रेशन दे ऑफिसर उं'दे अगर कार्रवाई करी दित्ती जा। लेकिन जिस बंदे दी अगर उम्र 1992 दी डेट ऑफ बर्थ होऐ ते जे 1990 दा अगर रिकार्ड अगर गुम होई जा, ते उस पटवारी दी केह् गलती ऐ? इस चीज उप्पर बी सोचना, इस चीज उप्पर गौर करना। इक तरफ गौरमैंट जेह्की ऐ ना, पटवारियें बैठने दी जगह बी निं दिंदी ऐ, ते दूआ, में दैनिक शिव टाइम दी टीम दी तरफा इक गल्ल तुसें स्पष्ट करी दिन्ना कि ऐसा कोई बी पटवारी शायद नेईं होऐ कि जेह्का दफ्तर टाइम ते कम्म करदा करदा, लेकिन घर बी जेह्का ओह् कम्म करदा होना। ओह् घर बी ओह् अपने केइयें दा कोई नकलां बना दा होग, केइयें कोई सर्टिफिकेट बना दा होग, क्योंकि पटवारियें गी जेह्का ना, क्योंकि 38 पटवारी जेह्के ना पूरे बिलावर गी अगर थम्मदे ना, 1.5 लक्ख दी पापुलेशन गी थम्मना छोटी मोटी गल्ल निं होंदी ऐ। लेकिन फिर बी गौरमैंट, एडमिनिस्ट्रेशन पटवारी लाने दे बजाए पटवारियें पर प्रैशर पाई जाङन, तां इस उप्पर बड़ी शर्म आह्ली गल्ल ऐ। तां में साढ़े जम्मू कश्मीर दे एलजी साहब अग्गें और माननीय देश दे प्रधानमंत्री जी अग्गें इक अपील करना कि खास करके जम्मू कश्मीर जेह्का तुसें यूटी बनाए दा ना 370 तोड़ियै, इस उप्पर जरूर गौर करन। और जेह्के बी पटवारियें उप्पर जेह्के गलत गलत आरोप लगदे, अगर पटवारियें उप्पर अगर स्हेई सबूत, अगर प्रूफ होंदे न, तां कानूनी तौर तरीके कन्नै कार्रवाई करी सकदे न। लेकिन जिस बंदे दी अगर उम्र जेह्की 1992 दी ऐ, डेट ऑफ बर्थ ऐ, ते 1990 दा पैह्लें रिकार्ड अगर खत्म होई दा, गुआची दा, जां फिर ओह्, केह् लांदे उसी, सड़ी दा, तां फ्ही उस पटवारी दी कोई गलती निं ऐ, क्योंकि जम्मू कश्मीर दा लट्ठा अद्धा ते फटी दा ऐ, सारें गी पता। जेह्के दिग्गज नेता न बड्डे बड्डे, जि'नें बीजेपी आह्लें बी राज कीता, कांग्रेस आह्लें बी राज कीता, उ'नें बी इन्ना पता हा, और एडमिनिस्ट्रेशन दे IAS officer, IPS officer बी, इ'नें बी पता कि अद्धा हा जैदा जेह्का जम्मू कश्मीर दा ओह् लट्ठा फटी दा। लट्ठे दी सेफ्टी आस्तै इ'नें कुछ निं कीता, सिर्फ अपनी कुर्सी बचाने दे चक्करै बिच। लेकिन अज्ज लट्ठे गी जेह्का दोबारा रिन्यू करना, ओह् बी इं'दा कम्म ऐ। जनता जनार्दन अपनी राय जरूर कमेंट्स बॉक्स बिच जरूर देई देऐ। तां बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद, जै हिंद। ताड़ियां। मेरे कन्नै इस बेल्लै मौजूद न गरदौर रामकोट लगदे। सर, मिगी दस्सेओ, जेह्के पूरे पटवारी जेह्के स्ट्राइक उप्पर बैठे दे न, बजह की ऐ सर भला? एह्दी बजह सर, साढ़े कोई दो साथी 28 फरवरी गी इ'यां अरेस्ट होए दे न बगैर किसे बजह दे, मिसिंग ऑफ रिकार्ड। रिकार्ड मिस होए दा 92 दा। ते 92 जिस पटवारी गी अरेस्ट कीता गेदा, ओह्दा बर्थ ऐ शायद 95 दा। मिसिंग रिकार्ड आस्तै जेह्ड़ा इतना हलचल होई दी जां हरासमेंट होआ दी पटवारियें दी, पैह्लें अस एह् डिमांड करा ने कि अज्ज तक सानूं कुसै निं दित्ती, रिकार्ड सेफ्टी आस्तै केह् दित्ते दा गौरमेंट ने। रिकॉर्ड की सेफ्टी के लिए आज तक हमें कुछ नहीं मिला है। ना तो हमें कहीं अलमारीज हैं, ना हमारे पास कहीं पटवार खाने हैं, ना हमें किसी ने ये किया, ये कोई उसके लिए कोई लॉकर वगैरह दिया है। गवर्नमेंट अगर ये रिकॉर्ड सेफ रखा है तो ये बड़ापन है पटवारियों का कि पटवारियों ने आज तक 150 साल का रिकॉर्ड जो है आज भी सेफ पड़ा है। तो जैसे कि आजकल, जैसे ये हवा चली है, हमने प्राइवेट घरों में रिकॉर्ड रखा हुआ है, सरकारी पटवार खाने नहीं हैं। तो लोग आजकल अब इनकार कर रहे हैं हमें कि आप अपना अपना रिकॉर्ड उठा लो, क्योंकि ये होता है, छापे वगैरह बज रहे हैं, तो लोग हमें इनकार कर रहे हैं, तो हम कहाँ लेके जाएं वो रिकॉर्ड? दूसरा ये है कि हमारी डीपीसी टाइम पे नहीं होती है। सर्कुलर एक निकला था, गवर्नमेंट ने एक आर्डर निकाला था कि हर 2 साल, मतलब, गिरदावर जो होगा, एज गिरदावर 2 साल का पीरियड मुकम्मल करके उसको, अगर वो क्वालिफाई है, एग्ज़ाम क्वालिफाई किया है उसने, तो उसको नेक्स्ट प्रमोशन दी जाएगी। लेकिन आज 8-8 साल से लोग एज लुक आफ्टर नायब तहसीलदार काम कर रहे हैं। लुक आफ्टर कोई नाम ही नहीं है। लुक आफ्टर का नाम दे के बेवकूफ़ बनाया जाता है हमें। और आज तक जो 8 साल जिसका गैप है, वो कहाँ जाए? उसका ज़िम्मेदार कौन है? उस चीज़ का कौन ज़िम्मेदार है? दूसरा, 6 साल से या 2014 या 15 के बाद पटवारी जो हैं हमारे यहाँ के, इनकी डीपीसी ड्यू थी, 16 में ड्यू थी। 16 के बजाय आज 6 साल हो गए, 22 में। यही कहा जाता है कि हफ्ते के बाद, विदिन 10 डेज़, विदिन 15 डेज़ आपकी डीपीसी हो जाएगी। डीपीसी हो गई है, लेकिन 6-7 साल से ये कोई डीपीसी वगैरह नहीं हुई है। एक हमारा ग्रेड पे का मसला है, तो हमने एक डिमांड रखी थी कि ये जो पटवारीज़ को, जो ग्रेजुएट पटवारी हैं, उनको जैसे टीचरों को दिया गया है ग्रेड, उसी हिसाब से ग्रेड दिया जाए। तो हमें कोई दिक्कत नहीं है कि हमें ये रूटीन में हमें जब भी देखा जाता है तो दरियों पे बैठना पड़ता है। कोई भी डिमांड मनवाने के लिए हमें दरियों पे बैठना पड़ता है, हमें पटवार खाने मांगने पड़ते हैं, हमें ये रिकॉर्ड के लिए अलमारी मांगनी पड़ती है, तब भी हमें इस पे दरी पे बैठना पड़ता है। लेकिन इसके बावजूद भी जिस दिन जब थोड़ा थोड़ा सा हम ये हलचल करते हैं तो उस वक्त हमें यस कर दी जाती है, जनाब सब कुछ हो जाएगा, बिल्कुल आपको अलमारीज दी जाएंगी। ये तो गवर्नमेंट की भी तो रिस्पॉन्सिबिलिटी है। 150 साल का रिकॉर्ड अगर पटवारी ने, आज अगर आप लट्ठे की हालत देखो तो वो पीस पीस हो चुके हैं। 150 साल का लोहा भी हो तो वो भी तो गल सड़ जाता है, वो तो कपड़ा है। उसकी सेफ्टी के लिए सरकार ने क्या किया? बाकी हमारा ऐसा बस यही है, इसीलिए हम चाहते हैं कि तुस पटवारी? जी। रामकोट लग्गी नी? जी, जी, जी। जैसा कि बानी साहब ने सारा ब्रीफ कर दिया है, मैं एक दो चीज़ें हैं उन पर नज़रसानी करवाना चाहता हूँ और आवाम के लिए हम माफ़ी के ख्वास्तगार हैं कि अभी आज हमारी कोई परेशानी है जिसकी वजह से हमारे दो भाई बशीर अहमद और सुशील कुमार शर्मा, जो जम्मू में किसी रिकॉर्ड मिसिंग के चक्कर में उनको हिरासत में लिया गया है। तो हमारी ये जेन्युइन मांगें हैं, इनको जल्दी से हिरासत से बाहर निकाला जाए। बाकी रही बात डीपीसी की और हमारा जो डायरेक्ट रिक्रूटमेंट है, ये भी बंद होना चाहिए। बाकी हमारे पटवार खाना जो हैं, वो बनने चाहिए, क्योंकि पटवारी के पास ना तो बैठने के लिए जगह है, ना ही कोई अलमीरा वगैरह है, ताकि रिकॉर्ड का वो उसका देखभाल कर सके। बाकी हम ये कहना चाहते हैं कि हमारे पटवारी जो हैं, ये पढ़े लिखे, बाशऊर लोग हैं। कोई ऐसी कोई बात नहीं है कि कोई ऐसे ही हो जाएगा। बाकी हमारी प्रशासन से भी यही रहेगी कि हम नहीं चाहते कि हम दरियों पर आकर अपना ये मुजाहरा करें और ऐसा कुछ करें, हमारा ऐसा कोई भी नहीं है। लेकिन आज जबकि पटवारी हमारे दो हिरासत में लिए गए, हम जल्द से जल्द सरकार से भी ये मांग करते हैं कि उनको रिहा किया जाए। बाकी जो कार्रवाई है वो चलती रहेगी। जी। मैं सतपाल पटवारी। जैसे डिटेल से हमारे बड़े भाई अतीक वानी जी ने और गुलशन जी ने बताई है, लेकिन एक बात जो इन्होंने कही है, थोड़ा सा मैं उसको डिटेल में एक्सप्लेन करना चाहूँगा कि हमारा जो ग्रेड पे का इशू है, थोड़ी हायर अथॉरिटीज़ के नोटिस में लाना चाहूँगा कि हमारी ये डिमांड नहीं है, ये हमारा राइट है। जब हमारा जब ऑर्डर हुआ था तो उसमें हमें 2800 के अंतर्गत ही लगाया गया था कि उसमें ऑर्डर में दिया है, आज भी हमारे पास पड़ा है, अगर आप बताएं तो हम आपको वो दिखा भी सकते हैं। बस ऑर्डर हमारा 2800 का हुआ था और मिला हमें 2400, जो कि आज 9 साल हो गए हमारी अपॉइंटमेंट को, आज तक हमें वही 2400 के हिसाब से पे मिल रही है। तो मैं ये रिक्वेस्ट करता हूँ कि हमारा जो राइट है, हमारी डिमांड तो आप मानो, लेकिन हमारा जो राइट है वो दो ना, जो आपने हमें ऑर्डर किया है वो तो दीजिए। आज हमारा दरी पर बैठने का मकसद, हमारे जो दो पटवारीज हैं उनको अरेस्ट किया गया है बिला कारण, कोई कारण नहीं है। एक्चुअली उनका रिकॉर्ड मिसिंग बोलते हैं, तो रिकॉर्ड पहले उसकी प्रॉपर वेरिफिकेशन होनी चाहिए कि रिकॉर्ड कब का मिसिंग है, किस पटवारी ने किया है, जो दोषी है उसको सज़ा मिलनी चाहिए, लेकिन जिनको मिली है वो दोषी नहीं है जी हमारा है, उनको जल्दी से जल्दी रिलीज़ करें। और जो हमारी बेसिक डिमांडें हैं, हमारी ग्रेड पे की डिमांड है, हमारे पटवारी को रिलीज़ करने की डिमांड है, हमारी डीपीसी की डिमांड, हमारी ये तीन डिमांडें प्रायोरिटी पे हैं, इन पे ध्यान दिया जाए। Thank you.